रहमान रहीम मां हींअर ॿियो मेथड कंदुसि क्वाड्रेटिक इक्वेशन खे सॉल्व करण जो ही जेको आहे सो माना ॿिनि पावर वारी इक्वेशन खे सॉल्व करण जो क्वाड्रेटिक इक्वेशन उहा ई थींदी आहे। मां कोशिशि करे सिंधीअ जा टर्म्स इस्तेमालु करणु चाहियां थो त सिंधी ज़बान जी ख़िदमत थिए, पर कुझु अहिड़ा टर्म्स आहिनि जिन जो अञा सिंधीअ में तर्जुमो नामुमकिन आहे या थी सघे थो, पर वरी तव्हांखे अंग्रेज़ी में बि कमु ईंदो। क्वाड्रेटिक इक्वेशन आहे, हिनखे बिसगी मसावात तव्हां चई सघो था। बिसगी मसावात जेकॾहिं मां सिंधी में लिखणु चाहियां त बिसगी मसावात क्वाड्रेटिक इक्वेशन। हाणे क्वाड्रेटिक इक्वेशन तव्हां ॾिसो, हिनखे मां सॉल्व कंदुसि जेको आहे सो कंप्लीटिंग स्क्वायर सां, यानी चोरस मुकमिल करण वारे मेथड सां। कंप्लीटिंग स्क्वायर मेथड जंहिंखे चइबो आहे इंग्लिश में कंप्लीटिंग स्क्वायर मेथड। हाणे कंप्लीटिंग स्क्वायर मेथड जो जेको मेथड आहे सभ खां पहिरियां ई त हिकु इक्वेशन मां लिखां थो। मिसाल हीअ इक्वेशन आहे एक्स स्क्वायर प्लस 5x माइनस 6 इज इक्वल टू 0। हीअ मूंखे सॉल्व करणी आहे। हिन जो पहिरियों स्टेप हमेशह इहो थींदो आहे त ट्रांसफर द कांस्टेंट ऑन अदर साइड। ट्रांसफर कयो, हिन कांस्टेंट हिन ॿिए पासे कयो त एक्स राइट साइड हुअणु खपे। एक्स स्क्वायर प्लस 5x इज इक्वल टू 6। ॿियो स्टेप थींदो आहे डिवाइड ऑल द टर्म्स बाय कोफिशिएंट ऑफ एक्स स्क्वायर। कोफिशिएंट ऑफ एक्स स्क्वायर सभिनी टर्म्स खे डिवाइड कयो। तव्हां ही 1 आहे, 1 सां डिवाइड करण सां को फ़र्क़ु कोन थो पए। ठीकु आहे। टियों टर्म आहे 8 कबो आहे हमेशह। 8 छा कबो आहे? 8 कबो आहे 1/2 इंटू कोफिशिएंट ऑफ एक्स जो होल स्क्वायर टू बोथ साइड्स। हिन जो 5 आहे, इन जो 1/2 कयो त 1/2 इंटू 5 होल स्क्वायर कयो सघो थींदो 5/2 यानी 25/4। 8 25/4 टू बोथ साइड्स। एक्स स्क्वायर प्लस 5x प्लस 25/4 इज इक्वल टू 6 प्लस 25/4। हाणे तव्हां हिनखे तव्हां बसि सिंप्लीफाई कंदा। टे स्टेप्स आहिनि, बाक़ी तव्हां सिंप्लीफाई कंदा अचो। ही होल स्क्वायर आहे एक्स, ही हिते प्लस आहे त प्लस ॾियो, प्लस 5/2 जो होल स्क्वायर भली तव्हां करे ॾिसो, हमेशह इहो ईंदो। हिन तरीक़े आहे त हिते एक्स लिखो, हिते प्लस आहे त प्लस वठो, माइनस आहे त माइनस, ऐं हिन जो जेको स्क्वायर रूट आहे वठो, यानी ॿियो मूल वठो 5/2 होल स्क्वायर बराबरि। हिन जे तव्हां हिनखे सिंप्लीफाई कयो, हिकु 4, हिकु 24 प्लस 25, त ही एक्स प्लस 5/2 जो होल स्क्वायर बराबरि थींदो 49/4 जे। ॿिनी पासे जो अंडर रूट करे छॾंदासीं, स्क्वायर रूट हणंदासीं। हाणे स्क्वायर रूट सिंप्लीफाई कंदासीं एक्स लाइ बसि। एक्स प्लस 5/2 ही प्लस ऐं माइनस में थींदो 49/4 अंडर द रूट। त हिन खे वठंदासीं एक्स प्लस 5/2 प्लस माइनस हिन जो स्क्वायर रूट थींदो 7/2, त एक्स बराबरि थींदो ही प्लस 5/2 हिन माइनस 5/2 ईंदो ऐं प्लस माइनस 7/2। हाणे हिन जी एलसीएम वठो, 2 एलसीएम त हिकु -5 ऐं प्लस माइनस 7। हाणे हिकिड़े में प्लस वठो, ॿिए में माइनस वठो, त आंसर थींदो, पहिरियों आंसर थींदो एक्स इज इक्वल टू -5 प्लस 7/2 माना 2/2 माना एक्स इज इक्वल टू। ॿियो आंसर थींदो एक्स इज इक्वल टू -5 माइनस 7/2 यानी -12/2 यानी -6। त ॿ आंसर जी अची विया, एक्स इज इक्वल टू 1, एक्स इज इक्वल टू -6। जेकॾहिं तव्हां हिनखे फैक्टर मेथड सां सॉल्व कंदो त तव्हांजो आंसर इहा ईंदा। हाणे ॿियो इक्वेशन मां ॾिसां थो, ॿी ॾिसो, हीअ इक्वेशन मां सॉल्व थो कयां, मिसाल तौरु असांखे ॾिनल आहे त 7x स्क्वायर इज इक्वल टू 17x ऐं प्लस 12। हीअ मां पहिरियां करे चुकियो आहियां फैक्टर मेथड ते। हाणे हिन मेथड ते ॾिसो तव्हां। हाणे हिन मेथड ते हीअं आहे त पहिरियां तव्हांखे डिजिट हिते खपे, 12 हिते खपे, 17 हिन पासे हली वञे, थींदो 7x स्क्वायर माइनस 17x इज इक्वल टू 12। हाणे 7 सभिनी खे डिवाइड कंदो त हिते 7 सभिनी खे डिवाइड कंदो एक्स स्क्वायर माइनस 17/7 इज इक्वल टू 12/7। हिते एक्स आहे। हाणे हिन जो होल स्क्वायर छा थींदो 1/2 इंटू 17/7 जो होल स्क्वायर
इतनो 17/14 जो होल स्क्वायर 17/14 जो स्क्वायर थींदो 8 17 जो स्क्वायर थींदो आहे 189 अपॉन सॉरी 289 17 जो स्क्वायर 289 अपॉन 256 ये आहे 196 17 जो स्क्वायर 17 जो स्क्वायर इहो ई थींदो बिल्कुलु 289 ऐं असांजो जेको आहे सो 14 जो स्क्वायर 196 थींदो बिल्कुलु ठीकु आहे टू बोथ साइड्स ॿिनी पासे एड कबो त हीउ थींदो एक्स स्क्वायर minus 17 upon 7x plus 289 upon 196 is equal to 12 upon 7 plus 289 upon 196 हाणे हीउ जेको आहे सो थोरी कैलकुलेशन वरी थी वञे पर ॾिसो करिणो आहे हाणे हिन जो जेको आहे सो त हीउ होल स्क्वायर थींदो एक्स हिते माइनस त माइनस हीअ आहे 17 upon 14 जो होल स्क्वायर ऐं बराबर हिन जी एलसीएम थींदी 196 एलसीएम 196 खे 7 डिवाइड घणा दफ़ा थो करे 28 इंटू कंदासीं 12 इतनो 336 प्लस 289 तो इतनो एक्स माइनस 17 अपॉन 14 जो होल स्क्वायर 336 plus 289 625 upon 196 the x minus 17 upon 14 जो स्क्वायर रूट नासी ये प्लस माइनस जो स्क्वायर रूट में 625 upon 196 अंडर द रूट त असां हिन खे इक्वेशन खे ईअं सॉल्व कंदासीं x minus 17 upon 14 is equal to प्लस माइनस जो अंडर रूट थींदो 25 upon 14 हेॾां खणी अचो एक्स इज इक्वल टू थींदो माइनस या प्लस थींदो 7 upon 14 प्लस माइनस 25 upon 14 14 एलसीएम थींदी हीउ थींदो 17 प्लस माइनस 25 हाणे हिकिड़ो त 25 प्लस वठंदासीं ॿियो माइनस वठंदासीं त असांजा आंसर थींदा ॿ हिकिड़ो एक्स थींदो 17 प्लस 25 upon 14 तो ही थींदो घणो थींदो बाय 42 upon 14 एक्स इक्वल टू 3 ऐं ॿियो जेको आहे माइनस में वठो एक्स इक्वल टू 17 माइनस 25 upon 14 इतनो माइनस 8 upon 14 इन माइनस 4 upon 7 त हीअ ॿ सॉल्यूशन थी विया अच्छा हाणे तव्हां जेको आहे सो हाणे हिकिड़ो ॿियो क्वेश्चन सॉल्व कयां थो साल तो हीअ थो सॉल्व कयां 2x स्क्वायर plus 3x plus 1 is equal to 0 हिन खे पहिरियां मां हिन पासे खणी 2x स्क्वायर प्लस 3x इज इक्वल टू माइनस 1 डिजिट करे खणी हुई हाणे 2 असां सभिनी खे डिवाइड कंदुसि x स्क्वायर प्लस 3 upon 2x इक्वल टू माइनस हाफ 3 upon 2 जो हीअं कंदुसि 1 upon 2 इंटू 3 upon 2 जो होल स्क्वायर हीअ थींदो 9 upon 16 9 upon 16 ॿिनी पासे हेठि कंदुसि एक्स स्क्वायर प्लस 3 upon 2x प्लस 9 upon 16 इज इक्वल टू माइनस 1 upon 2 प्लस 9 upon 16 ही थींदो होल स्क्वायर एक्स प्लस 3 upon 4 जो होल स्क्वायर बराबर हिन जी एलसीएम थींदी 16 ही थींदो माइनस 8 प्लस 9 सॉरी x plus 3 upon 4 is equal to 1 upon 60 ये होल स्क्वायर सारी एंड स्क्वायर रूट रोटेशन हिते तो करे छॾियां हीअं जिनो x plus 3 upon 4 is equal to plus minus 1 upon 16 under the root here the x plus 3 upon 4 is equal to plus minus 1 upon 4 the x थींदो हिन पासे खणी ईंदो minus 3 upon 4 plus minus 1 upon 4 the LCM थींदी x is equal to 4 LCM थींदो माइनस 3 प्लस माइनस 1 हाणे असां हिनखे वधीक सॉल्व कंदासीं त एक्स इज इक्वल टू पहिरियां पासे थो खणा माइनस 3 प्लस 1 upon 4 इतनो माइनस 2 upon 4 यानी माइनस 1 upon 2
ऐं ॿियो जेको नेगेटिव खणो त एक्स इज इक्वल टू -3 -1/4 -1 -4/4 त हीउ -1 थींदो। त अहिड़े नमूने सां असां ही कंप्लीटिंग स्क्वायर मेथड जी इक्वेशन सॉल्व कंदा आहियूं।